जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जम्मो संगवारी मन ला मोर डाहर ले नवा बछर 2026 के गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामना हे। मैं हवं आप मन के संगी सुमित्रा पटेल, अउ आप मन सुनत हवा हमर खास फोन इन कार्यक्रम हेलो संगवारी। आज के दिन हर खुशी के दिन आय संगवारी हो। आज के दिन हर नवा संकल्प के दिन आय, अउ ये खुशी ला दुगुना करे बर हमर छत्तीसगढ़ी लोकगीत ले बढ़िया अउ का हो सकत हे संगी हो। तो फोन ला लगावा अउ सुनाव आप मन अपन मनपसंद छत्तीसगढ़ी लोकगीत ला। तो आवा संगी हो, आज के ये पहली फोन ला उठाबो अउ हमर संगवारी ले बात करबो। हेलो संगवारी। जय राम संगवारी। जय राम, जय जोहार। जोहार, मैं नांदघाट कातलबोड़ ले बोलत हंव, भाग सिंह राजपूत। हाँ, भाग सिंह राजपूत के हमर कार्यक्रम में बहुत बहुत स्वागत हे। धन्यवाद दीदी। हाँ, अउ संगवारी, आप मन ला नवा बछर के बहुत बहुत बधाई अउ शुभकामना हे। स्वीकारत हन दीदी, आपो मन ला नवा बछर के गाड़ा गाड़ा बधाई हे। हाँ भैया, धन्यवाद। आकाशवाणी के माध्यम से पूरा श्रोता परिवार ला घलक नवा बछर के बहुत बहुत बधाई दीदी। हाँ, आप मन के बधाई पहुँच जही भैया, ये कार्यक्रम के माध्यम ले। हाँ दीदी। हाँ, तो आप मन नवा बछर में का लक्ष्य राखे हा, मतलब का सोचे हा? अब हमन तो ऐसे किसानी के काम करथन दीदी, अब उही प्रयास हे कि खेती ह बढ़िया तरीका से होवय हमर। हाँ भैया, हमर शुभकामना हे कि आप मन के खेती अउ बढ़िया सफलता से हो जाए, अच्छा से हो जाए, आप मन खेती किसानी में प्रगति करा, यही हमर शुभकामना हे भैया। धन्यवाद दीदी। हाँ, अउ बतावा, आज का गीत सुनाबो आप मन ला नवा बछर में? आज मोला बेहतर राम साहू के आवाज में सुनवा देहा दीदी गीत, कोई भी गीत सुनवा देहा दीदी। तो लेवा भैया, आप मन सुनाव आप मन के पसंद के कलाकार के गीत ला। हमर कोती फोन लगाए हा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। धन्यवाद दीदी। जिवरा ले जाय रे हजारों ले जाय रे, जिवरा ले जाय रे हजारों ले जाय रे। तोर नोखदार कलगी हर जिवरा ले जाय। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाय। तोर नोखदार कलगी हर ये जिवरा ले जाय। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाय। जिवरा ले जाय रे हजारों ले जाय रे। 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 तोर नोखदार कलगी हर जिवरा ले जाय रे। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाय। तोर नोखदार कलगी हर ये जिवरा ले जाय रे। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाय। बरछी के मारे बछर दिन जाय रे। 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 बछर दिन जाय रे, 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 बछर दिन जाय रे। तरवार। छैल छबीला भइये कलगी ताय गा। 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 अउ जुआं लीख रहि रहि के झगरा मताय। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाय। तोर नोखदार कलगी हइये जिवरा ले जाय रे। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाय। कारी सौरेंगी मोर मन ला लुभाए रे। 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 ए मन ला लुभाए रे भाई, मन ला लुभाए रे। मन ला लुभाए रे, मन ला लुभाए रे। मन ला लुभाए गा भाई, मन ला लुभाए जी। मन ला लुभाए रे, मन ला लुभाए रे। अउ लकर धकर कहाँ जाबे जी, धक धकाए रे तोर। तोर नोखदार कलगी हर ये जिवरा ले जाए रे। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाए। तोर नोखदार कलगी हर ये जिवरा ले जाए। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाए। जिवरा ले जाए रे, हजारों ले जाए रे। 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 हजारों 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 ले जाए रे, हजारों ले जाए रे। तोर नोखदार कलगी हर जिवरा ले जाए रे। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाए। तोर नोखदार कलगी हर जिवरा ले जाए रे। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाए। तोर नोखदार कलगी हर जिवरा ले जाए रे। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाए। तोर नोखदार कलगी हर जिवरा ले जाए रे। हेलो संगवारी। हेलो संगवारी। हाँ भैया, आप मन के नाम बताहा। हाँ, मिथिलेश देवांगन, ग्राम बेलरगांव, सिहावा पर्वत अंचल ले बोलत हंव। अच्छा, आप मन के स्वागत हे भैया हमर कार्यक्रम हेलो संगवारी म। धन्यवाद मैम, धन्यवाद। हाँ, अउ आप मन ला नवा बछर के गाड़ा गाड़ा बधाई हे। हाँ, आप मन ला बधाई हो और श्रोता संगी मन ला घलोक बधाई हो। हाँ भैया। और 2026 सब मन के लिए शुभ फलदायी हो, मंगलदायी हो। हाँ। सबके मनोकामनाएं पूर्ण हो, मैं ऐसे आशा और विश्वास करत हूँ, भगवान से प्रार्थना करत हूँ। हाँ, हमू मन प्रार्थना करत हन भैया कि आपो मन के कोती खुशी के लहर उठे, है ना? अउ आप मन बतावा, का का काम करत हा? व्यापार में लगे हुए हैं ना, और लगातार आपके कार्यक्रम हर चैनल, हर आकाशवाणी सुनत रहिथन ना। अच्छा, का व्यापार करत हा? जीवन में उतारथन। अच्छा, का व्यापार करत हा आप मन? सामान जरूर बेचता हूँ, अपना मनिहारी सामान। तो बतावा, आप मन के पसंद के गीत बतावा। नवा साल 2026 आ गइस हे ना, तो ओकर स्वागत में हे। हाँ। प्रीतम साहू बढ़िया गा हे, जेला हर दिन सुनने में भी अच्छा लगथे। अच्छा। हाँ, अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले वाला। हाँ भैया, तो लेवा। साल के स्वागत में सुनाओ मैं। हाँ, हाँ, तो लेवा सुनाओ आप मन के पसंद के ये गीत ला, अउ हमर कोती फोन लगाए बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद हे। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। चांदी हिमालय मुकुट संवारे, सागर धोए पग धूल। चांदी हिमालय मुकुट संवारे, सागर धोए पग धूल। संझा के बेरा ला का कहिबे संगी, लाल कंवल कस फूल। संझा के बेरा ला का कहिबे संगी, लाल कंवल कस फूल। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। के हरियर पिंवरा पहिरे, रात चंदैनी के झूर। दिन के हरियर पिंवरा पहिरे, रात चंदैनी के झूर। नदिया नरवा झील अउ झरवा, परबत मधुबन मूल। नदिया नरवा झील अउ झरवा, परबत मधुबन मूल। अंगना में भारत माता के, सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के, सोन के बिहनिया ले चिरैया बोले। एक बछर के 12 महीना, 12 किसम ले आए। एक बछर के 12 महीना, 12 किसम ले आए। कभू घाम कभू जाड़ जनावे, कभू नीर बरसाए। कभू घाम कभू जाड़ जनावे, कभू नीर बरसाए। अंगना में भारत माता के, सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के, सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के, सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के, सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के, सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के, सोन के बिहनिया ले चिरैया बोले। हेलो संगवारी। हाँ, हेलो संगवारी। हाँ जी, राम राम, जय जोहार। राम राम दीदी, जय जोहार। मैं चंद्रभान रजवाड़े बात करत हूँ, गाँव अनुज नगर, जिला सूरजपुर, छत्तीसगढ़ ले। हाँ भैया, आप मन के स्वागत हे हमर कार्यक्रम में। धन्यवाद हे दीदी, धन्यवाद। और बताओ, आप मन कैसे हो दीदी? हाँ, हमन तो बढ़िया हन, आप मन तो बढ़िया? हाँ दीदी, हम मन बहुत बढ़िया हन दीदी, और आप मन से सुघर बातचीत हो जावत हे तो और ही अच्छा हो गए हन। हाँ भैया। और दीदी, आप मन ले तो नवा बछर के गाड़ा गाड़ा बधाई और शुभकामना हे हमर जम्मो श्रोता संगवारी मन के तरफ ले। हाँ भैया, आपो मन ला हमर कोती ले, हमर आकाशवाणी परिवार कोती ले नवा बछर के बहुत बहुत शुभकामना हे, बधाई हे। धन्यवाद करत हन दीदी आप मन के। हाँ, तो भैया बतावा, आज आप मन ला नवा बछर में का गीत सुनाबो? तो दीदी, धुरवा राम मरकाम और दुखे बाई के गाल कोई भी गीत बजा दिया दीदी, ओकर गीत मन तो बड़ सुघर कर दिए हे हमन ला। तो लेवा सुनाओ भैया, आप मन के पसंद के कलाकार के ये गीत ला। हमर कोती फोन लगाए हे, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद दीदी, जय जोहार। जय जोहार। काबर मारे नैना बान, जिनगी के नइया ठिकाना। काबर मारे नैना बान, जिनगी के नइया ठिकाना। ए जिनगी के नइये राम, ए जिनगी के नइये रे, ए जिनगी के नइये। ए जिनगी के नइये राम, ए जिनगी के नइये रे, ए जिनगी के नइये। काबर मारे नैना बान, जिनगी के नइया ठिकाना। काबर मारे नैना बान, जिनगी के नइया ठिकाना। भाठर भुइयां पटक पैरी, काया पटक पैरी। भाठर भुइयां पटक पैरी, काया पटक पैरी। दमचती तोर रेंगना सबला बैरी, हाय रे काबर मारे नैना बान, जिनगी के नइया ठिकाना। काबर मारे नैना बान, जिनगी के नइया ठिकाना। ए जिनगी के नइये राम, ए जिनगी रत्ता चुरुस भइगे, काया चुरुस भइगे। अमली के पत्ता चुरुस भइगे, काया चुरुस भइगे। कोन बैरी के सिखोय ले मूर्ख भइगे, हाय रे काबर मारे नैना बान, जिनगी के नइया ठिकाना। काबर मारे नैना बान, जिनगी के नइया ठिकाना। ए जिनगी के नइये राम, ए जिनगी के नइये रे, ए जिनगी के नइये। ए जिनगी के नइये राम, ए जिनगी के नइये रे, ए जिनगी के नइये। काबर मारे नैना बान, जिनगी के नइया ठिकाना। काबर मारे नैना बान, जिनगी के नइया ठिकाना। मारे ल मछरी निकाल सेहरा, काया निकाल सेहरा। मारे ल मछरी निकाल सेहरा, काया निकाल सेहरा। कहाँ डारे अलबलना आगू के चेहरा, हाय रे काबर मारे नैना बान, जिनगी के नइया ठिकाना। काबर मारे नैना बान, जिनगी के नइया ठिकाना। ए जिनगी के नइये राम, ए जिनगी के नइये रे, ए जिनगी के नइये। ए जिनगी के नइये राम, ए जिनगी के नइये रे, ए जिनगी के नइये। काबर मारे नैना बान, जिनगी के नइया ठिकाना। काबर मारे नैना बान, जिनगी के नइया ठिकाना। काबर मारे नैना बान, जिनगी के नइया ठिकाना। हेलो संगवारी। हाँ, हेलो संगवारी मैडम, नमस्ते। हाँ, नमस्ते, जय जोहार। कोन बोलत हे भैया? मैं ग्वालिनडीह ले विनोद निराला बोलत हँव मैडम। ग्वालिनडीह ले? हाँ, विनोद निराला। हाँ, आप मन के स्वागत हे भैया हमर कार्यक्रम में। हाँ, स्वागत हे मैडम, नमस्ते, धन्यवाद मैडम। हाँ, नमस्ते, नमस्ते। आप मन छेरछेरा तिहार कब मनात हा? हाँ, छेरछेरा मैडम, शनिवार के होही। अच्छा, अच्छा, आपो मन ला छेरछेरा के बहुत बहुत बधाई। हाँ, हाँ, बधाई मैडम। छेरछेरा छत्तीसगढ़ के प्रमुख त्योहार हे, हाँ, और धान के कटोरा कहे जाथे, आज धान के दिन धान के दान करथे मैडम, छेरछेरा में, मन भी मानो हे ला। हाँ, अउ बतावा, आप मन आज का गीत सुनिहा? ओ सुना दा संगवारी मैडम, आज वो गाना ला जो डोंगा में नदिया डूब जाही, एक ठो गाना हे, बहुत पहले गाए रहिस एक बार बाजा में, तो सुने रहे। तो लेवा भैया, आप मन के पसंद के ये गीत ला सुनव, अउ हमर कोती फोन लगाए बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद हे। धन्यवाद हे मैडम, छेरछेरा। छेरछेरा। डोंगा मा नदिया हा बुड़ जाही, डोंगा मा नदिया हा बुड़ जाही। सुनो सुनो साधु भाई, एदे डोंगा मा नदिया हा बुड़ जाही जी। डोंगा मा नदिया हा बुड़ जाही जी। डोंगा मा नदिया हा बुड़ जाही जी। ये डोंगा मा नदिया हा बुड़ जाही, ये डोंगा मा नदिया हा बुड़ जाही जी। सुनो सुनो साधु भाई, एदे डोंगा मा नदिया हा बुड़ जाही जी। डोंगा मा नदिया हा बुड़ जाही जी। डोंगा मा नदिया हा बुड़ जाही जी। ये चांटी चढ़े पहाड़ में के नौ मन काजर अंजाय। अच्छा। चांटी चढ़े पहाड़ में के नौ मन काजर अंजाय। अरे बाबा। ऊँटवा ल मार के बगल म दाबे, हाथी ल नरी में उरमाय। वाह, वाह, वाह। ये ऊँटवा ल मार के बगल म दाबे, हाथी ल नरी में उरमाय। फिर का होही जी? फेर डोंगा म नदिया हा बुड़ जाही जी। डोंगा म नदिया हा बुड़ जाही जी। डोंगा म नदिया हा बुड़ जाही जी। ये डोंगा म नदिया हा बुड़ जाही। जाही, ये डोंगा मा नदिया हा बुड़ जाही जी। सुनो सुनो साधु भाई, ये दे डोंगा मा नदिया हा बुड़ी जाही जी। डोंगा मा नदिया हा बुड़ी जाही जी, डोंगा मा नदिया हा बुड़ी जाही जी। ये साच कहैया मारे जावे अउ झूठ ल जग पतियाय। अच्छा। ये दे साच कहैया मारे जावे, झूठ ल जग पतियाय। वाह, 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 वाह। अउ गली गली मा गोरस गिंजरे, बैठे मंद बेचाय। आहा। ये गली गली मा गोरस गिंजरे, बैठे मंद बेचाय। फेर का होही जी? फेर डोंगा मा नदिया हा बुड़ी जाही जी। डोंगा मा नदिया हा बुड़ी जाही जी। डोंगा मा नदिया हा बुड़ी जाही जी। ये डोंगा मा नदिया हा बुड़ जाही, ये दे डोंगा मा नदिया हा बुड़ जाही जी। सुनो सुनो साधु भाई, ये दे डोंगा मा नदिया हा बुड़ी जाही जी। डोंगा मा नदिया हा बुड़ी जाही जी। डोंगा मा नदिया हा बुड़ी जाही जी। ये एक चांटी के मांस में लाखों गिद्ध अघाय। अच्छा। एक चांटी के मांस में लाखों गिद्ध अघाय। वाह, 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 वाह। तभो ले आधा बांचे रहिगे, चील घलो मड़राय। आहा। ये तभो ले आधा बांचे रहिगे, चील घलो मड़राय। फेर का होही जी? फेर डोंगा मा नदिया हा बुड़ी जाही जी। डोंगा मा नदिया हा बुड़ी जाही जी। डोंगा मा नदिया हा बुड़ी जाही जी। ये डोंगा मा नदिया हा बुड़ जाही हरी, डोंगा मा नदिया हा बुड़ जाही जी। सुनो सुनो साधु भाई, ये दे डोंगा मा नदिया हा बुड़ी जाही जी। हेलो संगवारी। हेलो। हेलो। हेलो संगवारी। हाँ जी, राम राम, जय जोहार। हाँ, राम राम, जोहार। बड़ दिन के बाद लगे हे गा। हाँ, मैं अपना नाम बता दूं का? हाँ, हाँ, बतावा संगवारी। हाँ, श्री झूलेलाल कॉलोनी से लक्ष्मण वाधवानी और श्रीमती विमला वाधवानी और हमारी बहू दिशा और सिमरन श्रीमती वाधवानी। हाँ, आप पूरा वाधवानी परिवार के हमर कार्यक्रम में स्वागत हे। हाँ, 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 बड़ खुशी होइस गा। हाँ, हाँ, बड़ दिन के बाद हम बड़ खाना खाए, हमें अभी लगा, जरूरी काम है, लगाना जरूरी है। अच्छा, अच्छा। खाना बाद में खाऊं। हाँ, हाँ। और बताओ, का हाल चाल हे? बस आप लोगों की दुआ है और भोलानाथ का आशीर्वाद है। अच्छा, वो निदान मन के नाम दे दूं का, दुखी? हाँ, हाँ, ले लो, ले लो। नहीं तो पत्र में भेजते रहते हैं, फरमाइश आते रहते हैं। हाँ, आप लोग कृपा करते रहते हैं। अच्छा, हाँ, अच्छा। दिलीप, हाँ, दिलीप भैया भी, हाँ, वो है, तो लाल टंकी से चेतन दास सिंधी और नरेंद्र तिवारी, हाँ, तो तर्ज है मोर नथनी के मोती गंवा गए, इसने सुने रहे। हाँ, हाँ। तो संगवारी, हमर कोती फोन लगाए हा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। हाँ, आपको धन्यवाद। हेलो संगवारी। हेलो संगवारी, नमस्ते। हाँ नमस्ते। अउ कोन बोलत हा, कहाँ ले? केशव साथी, चारभाटा ले। अच्छा, आप मन के स्वागत हे हमर कार्यक्रम में। हाँ, धन्यवाद। अउ बतावा, आप मन के कोती का बूता काम चलत हे? अभी तो धान लुआ के सके हन जी। अच्छा, धान लुआ के सके हा, मंडी कोती लेत हा? हाँ। अच्छा, अच्छा, तो धान अच्छा होइस हे? अच्छा होइस हे। हाँ, तो का गीत सुनिहा आप मन? अच्छा, तो सुना दो छत्तीसगढ़ी। अच्छा, अच्छा, तो लेवा संगवारी, आप मन सुनाओ आप मन के पसंद के ये गीत ला, अउ हमर कोती फोन लगाए हा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। धन्यवाद। मोरे नथनी के मोती कहाँ गंवा गे। मोर नथनी के मोती कहाँ गंवा गे, मोर नथनी के मोती कहाँ गंवा गे। खोली मा खोजों मैं, अंगना मा खोजों। खोली मा खोजों मैं, अंगना मा खोजों, घर भर ला खोज डारें, जाने कहाँ गे। मोर नथनी के मोती कहाँ गंवा गे, मोर नथनी के मोती कहाँ गंवा गे। संझा नी पाए, बिहाने नी पाए। संझा नी पाए, बिहाने नी पाए, मंझनिया नी पाए, कहाँ मेर समा गे। मोर नथनी के मोती कहाँ गंवा गे, मोर नथनी के मोती कहाँ गंवा गे। सास मोरे खोजिस, देरानी भी खोजिस। सास मोरे खोजिस, देरानी भी खोजिस, खोज खोज ननदी के आँखी पीरा गे। मोर नथनी के मोती कहाँ गंवा गे, मोर नथनी के मोती कहाँ गंवा गे। जोड़ी ला पूछे मैं, देवर ला पूछे। जोड़ी ला पूछे मैं, देवर ला पूछे, पूछे ससुर जी ला, जिवरा डरा गे। मोर नथनी के मोती कहाँ गंवा गे, मोर नथनी के मोती कहाँ गंवा गे, मोर नथनी के मोती कहाँ गंवा गे, मोर नथनी के मोती कहाँ गंवा गे। तो संगवारी हो, ये तो रहिस हेलो संगवारी, अउ ये में तकनीकी सहयोग मिले रहिस हे जीएस मुंडा के, अउ प्रस्तुति सहयोग मिले रहिस हे रामविलास पटेल के। प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर। देवा संगवारी हो मोला विदा, आप सब्बो झन ला सुमित्रा पटेल के राम राम, जय जोहार।